भक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः झील पछरे कौन पाई तू पड़ीचु से भद्रकाली शरण रे आसी अछि तू ता देहरे टिपटिए भी लग गई पारिबुनी यारी भाई बोलो भाई डबल जी बुआजी निश्चय ताको मारबे अबे चल हट एटा भद्रकाली रो एरिया ए एरिया रे केवल मोर आजी चले आउ जदी बात आगे भूत तो निश्वास प्रश्वास बंद कर देबी बे कोटा करिबु बे तोते भलरे भलरे कहछि एठु चली जा बचा देबी तू मारिबी तोते तो मारिबी ताकू जमा छाड़ीबी नहीं अबे जा बेचा से स्वप्न देखि छाड़ी दे जानि छुना मो ना हेला भद्रकाली से मो पाखरे नशा मस्तक हे कथा कहे ना ता पाई मु भद्र आउ जे मो कथारे मुंड उठे प्रतिवाद करे ना ता पाई मु काले सारा तोते भलरे भलरे कहछि एठु चली जा ताकू मारिबी माने निश्चय मारिबी तू जदी आसु तोते न मारि देबी बे बाबा हेलो के जेलाल कौन हैला ता माने सत कहूची तू 5 वर्ष परे मो पुओ जेल रु घर को फेरुची वाह जेलाल वाह के खुशी खबर देलु रे जेलाल देटा पूरा खुश हो गला ताहले ठीक अछि रे जेलाल एते दिन परे मो पुओ घर को फेरुची मु रखुची अबे के कोठी अच्छा समस्ते सुन 5 वर्ष परे मो पुओ जेल रु घर को फेरुची अरे मो घर आगरे कदली मंजार पोत अबे मो दुआर मोहरे आंब पत्रर तोरण टाण अबे समस्ते सुन ए गा माई पे घंटा शंख सहित हुलाहुली दे मो पुआ को स्वागत कर रुद्र माय सन रुद्र
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु कालीरूपेण संस्थिता नमो तस्यै नमो नमः रुद्र बोलो यस बेटुआ आखि पुरे की दे 5 वर्ष परे তোর এই কালিয়া ষণ্ড তো পাখকু ফেরি আসিছি তো কଣ খুশি নুহ বউ अरे बेटुआ বউ बहुत खुशी एमिति खुशी जे जो खुशीर सीमा नाही अच्छा बेटुआ एते दिन पर तू तो घर को आसिलु एते दिन पर तो माँ को पाइलु अरे ए बेटुआ तू बड़ा खुशी नुह कि ଆଉ ଥରେ ପଚାରିଲୁ अरे ए रुद्र एते दिन पर तो माँ को सामने रे पाई कण तू कण खुशी नुह कि খুশি লাগিব কেমিতি মা খুশি লাগিব কেমিতি 5 ବର୍ଷ সেই হাজত ভিতরে 5 ବର୍ଷ কেমিতি জীবন যাপন করেছি সেইটা কেবল মতে জড়া ଆଉ ତୁ ମତେ খুশি হবা পাই কହୁଛୁ अरे ए रुद्र बेटुआ ठीक कथा कही जानिछु ना जो दिन तू से जेल हाजत को चली गलु ना से दिन ठारू ए गाँव समस्ते तो पाई झुरी मारुचंती ए गाँव पशु पक्षी कीट पतंग तरुलता गछ पत्र तो पाई झुरी मारुचंती आ गोटे कथा जानिछु ना आज को 5 वर्ष हैला ए मार छाती रे जो कुहुक भरी रही ना ताहा आज पर्यंत भी ठंडक पहुंचेनी आउ जानिछु ना रे बेटुआ अरे जा सतरे मो बिटुआ हेइथबु ना ताहले जा जहा पाई तू से 5 वर्ष काल जेल कारादंड भोगी की आसिलु ना अरे जा ताकू एठी को नहीं की आसीबु आउ सतरे जदि मो बिटुआ हेइथबु ना ताकू मो मां भद्रकाली पाखरे आनी ताकू वळी समर्पण करिबु तापरे जानिबि जे सतरे माई बिटुआ बोले মা পরি কি হব
আরে কথারে ଅଛି বড় হ্যাঁ মা পরি কিଏ হব আরে মা হব তো এমিতি তামনে ଯୋଉ ହରମ ଦାଦା ପାଇଁ ମୋର 5 ବର୍ଷଟା ବର୍ବାଦ ହେଇଯାଇଥିଲା ସେଇ ହରାମି କାଣି ତୁ ବନ୍ଦିଶାଳ ରଖିଛୁ ঠিক কথা কহিল রুদ্র ତୁ ଦେଖିବୁ ବୋଉ ତୁ ଦେଖିବୁ ସେଇ ହରମ ଦାଦାକୁ ଆଣିକି ମୁଁ ତା ରକ୍ତକୁ ଆମଲେଟ ବନେଇ ଖାଇବି ତୋ ସାମ୍ନାରେ ତୁ ଦେଖ ଅବସ୍ଥା ମୁଁ କ'ଣ କରୁଛି ତୁ ଦେଖ হয়রে দুই গড়িয়া ব্যঙ্গ তু ষোড়াটা মর 5 ବର୍ଷଟା চটি খাইদেবে হবে ଆଉ ଯଦି ମୋ ହାତରେ ଟିପ ଲଗେଇଛୁ ନା ফাঁসি কুণ্ঠরে ঝুলেই দেবি না বলে হে অন্যানি হ্যাঁ হে বউ আরে বহুদিন পরে হ্যাঁ বহুদিন পরে এ মতে টক্কর ধরা ভলিয়া গোটে মর্দ দেখিলি আরে হারামি তু ষোড়াটা মোর 5 ବର୍ଷଟା চাটি খাইছু না ମୁଁ ତୋର ଜୀବନଟାକୁ ଖାଇ ଦେବେ এইটা কর তু দেখি পারুছু হবে তো বলিয়া কেতে ছুরি ধরিলা বেলা দেখিছি ଆଉ ତୋ ଭଳିଆ ଗୁଣ୍ଡା ବି ଦେଖିଛି ମୁଁ ଜମା ଡରୁନି ବେ ଘରେ ଗୁଣ୍ଡା ଦେଖି ଆଉଛୁ ଲଣ୍ଡା କରିଦେବି ବେ ଲଣ୍ଡା হারাম দাদা তুই ষোড়া মতে গুন্ডা কৌছু গুন্ডা নবে এই নাটকর মুখ্য খলনায়ক বলে ফিলিয়া ষোড়ো সমস্তে কাবালে নামু শঙ্কর নামু শিশির নামু নবীন নামু চিত্তরঞ্জন গোটায় নোয়া ফেলে আলো ଆଉ ନଅଟା ମୋର ଗୌରୀ ଡାକେ ମତେ ଜୁନିୟର ରହିବ ଆଉ ମୋ ମା ଡାକେ ରୁଦ୍ର ନାରାୟଣ ଆଉ କୋଉ ଷୋଳା ଯଦି ଆମ ସାଙ୍ଗରେ ଲାଗିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ ନା তারই অবস্থা ঠিক এমতি হব ভাই ওয়াহ বেটু ওয়াহ ওয়াহ এই নে সতরে জানিলি যে ମୋ ପୁଅ ରୁଦ୍ର ବୋଲି আরে ରୁଦ୍ର আরে ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣି ଯାରେ ସବୁବେଳେ କାହିଁ ସେ ଟେନସନଟା ଧରି ରଖିଛୁ আরে এতে দিন পরে তো মা পাখକୁ আইলু হব এতে দিন পরে তোর স্বর্গ ভଳି ঘরକୁ ଆସିଲୁ হব আরে বেটুয়া
ଆରେ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣି ଯା ରେ କ'ଣ କହୁଛୁ କହ? ଯାଉନୁ ସେ ଟେନସନଟାକୁ ବାହାରେ ଫୋପାଡ଼ି ଦେଇ ଚାଲି ଆସିବୁ ରେ ଆରେ ସେଇ ଟେନସନଟାକୁ ପୁରା ଏବେ ହଁ। ଏଇଠି କାଟିକି ଶୁଖେଇଛି ହଁ ଏବଂ ହଁ 5 ବର୍ଷ ହେଲା 5 ବର୍ଷ ହେଲା ଏ ଆଖିକୁ ଭଲ ଭାବରେ ନିଦ ହେଇନି ମୁଁ ଟିକେ ଆରାମରେ ଶୋଇବି ତାପରେ ଯାଇକି ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଦେଖା କରିବି ସେଇଟା ଠିକ କଥା ବେଟୁଆ ହଉ। ହେଲେ ଜାଣିଛୁ ନା ତୋ ସାଙ୍ଗସାଥି ମାନଙ୍କ ସହିତ ଟିକେ ବୁଲାବୁଲି କରିଦେଲା ତ ମୁଣ୍ଡରେ ଯୋଉ ଟେନସନଟା ଭରି ରହିଛି ନା ତାହା ପୁରା କ୍ଲିନ ହେଇଯିବ ରେ ବେଟୁଆ ଆଜି ସବୁ ଟେନସନଟା ପରା ଏଇଠି ପଡ଼ିଛି ଆରେ ଯାହାକୁ ଭାଇ ମୋର 5 ବର୍ଷଟା ବର୍ବାଦ ହେଇଯାଇଥିଲା ତା ଜୀବନଟା କହୁଛି ପରା ସଫା କରିଦେଇଛି ଏବଂ ଚାଲ ଏ ଅନାନି ୟାକୁ ସଫା କରିବା ଆଉ ତୁ ଘରକୁ ଯା ମୁଁ ଟିକେ ଆରାମ କରି ଠିକ ଅଛି ବେଟୁଆ ଆ ମୋ ପାଖକୁ ଆ ଆରେ ଏଇ ହଣାକଟା ଭିତରେ ତମକୁ ତ ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭୁଲି ଯାଇଥିଲି କ'ଣ ମାନସୀ ସେମିତି ଭାବୁଛ ଆରେ ନା ଆରେ ତମେ ପୁରା ମୋର ପ୍ରଥମ ଭଲ ପାଇବା ଆରେ ତମେ ପୁରା ମୋର ପ୍ରଥମ ପ୍ରେମିକ ଆରେ ମୁଁ ଜେଲରେ ଥିଲାବେଳେ ସବୁ ରାତି ମୋ ସ୍ୱପ୍ନରେ ଆସିଥିଲା ଆଉ କହୁଥିଲ ଏ ରୁଦ୍ର ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ ମୁଁ ତମ ଜୀବନ ସାଥୀ ଆଉ ମୁଁ କହୁଥିଲି ଆରେ ଏ ରାତି ଆରେ ଆଜି ମୋ ପ୍ରେମିକା ମାନସୀ ଆସୁଛି ତୁ ଟିକେ ରହିଯା ଏ ଜହ୍ନ ଆରେ ଆଜି ମୋ ଭଲ ପାଇବା ଆସୁଛି ତୁ ଟିକେ ରହିଯା ପାଦିଆ ସପନ ସତ ହେବ କାଳେ ଦେଖେ ମୋ ନୀତି ଦିନ ଆଉ ମୁଁ କହେ ମାନସୀ I love you I love you आ